बहुत खुशी लगा लगी कि इन्ना 21/6/2025 गही दव बेड़ा नू इन्ना एंग्है एड़पा नू खुद इसन धर्मेस सरना एड़पा केंद्र नू बरचका रअनर, बहुत गेच्छा गेच्छा ती बरचका रअनर और संगे संगे इन्ना छत्तीसगढ़ ती बरचका रअनर। तो आरिन एम इसन स्वागत नना लगदम। छत्तीसगढ़ ती मुड़मा धरती रे बरचा रई एंगा दव ले। छत्तीसगढ़ ती मुड़मा धरती बरचा रई एंगा दव ले। चितरंजन बाबसिन आशीर्वाद नेआ गे, धरम बाबसिन आशीर्वाद नेआ गे। चितरंजन बाबसिन आशीर्वाद नेआ गे, धरम बाबसिन आशीर्वाद नेआ गे। छत्तीसगढ़ ती बरचा। जय राम। तो ई लेखा छत्तीसगढ़ ती हूँ बरचका रअनर, और सरना एड़पा शाखा नंबर एवंदा हेके मइय्याँ? 23। 23 हेके, सरना एड़पा शाखा नंबर 23 की धरम आयो थोड़ा सा संदेश चिओ, का बेचरका रअनर और का बेचती इसन अड़स चिआ, तेंगोर थोड़ा सा नाम। इसन मुड़मा धरती सबिता धरम ही आयो ही सरना एड़पा नू इन्ना दव लेकन बरचकम। एम छत्तीसगढ़ पकरी टोली ती उरखकम 5 बजे और इसन अंड़सकम, जशपुर ती और बरचा दू ठो गाड़ी, तो एम इसन अंड़सकम 10 बजे। एंग्है नामे हेके जयमिला भगत, ग्राम पकरी टोली, पोस्ट कटिमा, तहसील कुसमी, जिला बलरामपुर, छत्तीसगढ़ ती एम बरचकादम करीबन 30 झन, तीन ठो गाड़ी नू। इदागे स्वागत रई, नाम स्वागत ननोत। तो बहुत ही खुशी की कत्था रई कि सचमुच नम्है आलर सुख और शांति की रस्ता नू काला गे बेद्दा गे भटकाउन रहचर, बिखराउन रहचर, तरा तरा गे नन्ना धरम तरा कालियर, नन्ना समाज तरा कालियर, पूरा समाज नम्है कमजोर मंजा केरा, नम्है धर्म कर्म कमजोर मंजा केरा, अदिनुम ठीक नना गे इन्ना सरना एड़पा कमा कमा आलारिन तेंगतारा गे, समझाना गे, बुझवाना गे कोशिश नन्तारा गे कि नम्है धरम भी महान हिको, नम्है धर्म सरना हिको, नाम प्राकृतिक की पुजारी हिकदत, गोट्टे राजी नू इन्ना नम्है धर्म प्रचार प्रसार मना लगी। बरा संगे चिआ, साथ चिआ और धर्मेसिन सरना एड़पा गने जुड़रा, बहुत सुख ख़क्खरो, बहुत शांति ख़क्खरो। एकासे पूजा नन्ना ची, एकासे प्रार्थना नन्ना ची, एकासे प्रवचन नन्ना ची, एकासे एड़पा नू शांति ख़क्खरो, हुरमी चीज की उपाय सरना एड़पन ती ख़क्खरा लगी रई। भटकाव और नम्है जो बिखराव रई, आद मुंजरो कालो। तो अक्कुन एम थोड़ा सा इसन होरमर गे सुख शांति गे, होरमर गे एड़पा नना नाम एनर की एम अक्कुन पूजा शुरू नना लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। का होरमर नेखा का बनी तरा, तरा सुजनो ना। नेका नेका बनी आर ओक्का बाकी जा सकता साइड साइड नू। साइड साइड नू जा भी सकता था के। पास वाला, पास वाला आगे हुआ। पास वाला आगे हुआ। पास वाला आगे। जय चाला आयो। लगे, बुद्धा बाबा। हाँ, वीडियो मन बनो। हाँ। लगे, जय चाला आयो। एम होरमाम पूजा नना लगदम। एम होरमाम पूजा नना लगदम। मिली जुली। मिली जुली। धरमेसिन सरना एड़पा नू। धरमेसिन सरना एड़पा नू। हे सत धर्मे। हे सत धर्मे। तो ई लेखा एम अक्कुन सरना एड़पा नू होरमाम मिलजुल के होरमर गे एड़पा नू सुख शांति और समृद्धि और इसन बरचका आलर होरमर गे आशीर्वाद ख़क्खरा गे एम अक्कुन सबसे पहले धर्म की शक्ति बिल्लिन, नौ ठो शक्ति बिल्लिन दगार की पूजा नना लगदम, ताकि इसन बरचका आलर ने हूँ वंचित मल रओ। बहुत सारे इन्ना दुख, तकलीफ, परेशानी और उलझन, शंका, स्वभाव, डर, भय, तमाम तरह की जो नम्है वीकनेस और कमजोरी मंजकी रई अदिन ठीक नना गे अक्कुन एम करम मूली गही पूजा नना लगदम सरना एड़पा गही अगुवाई नू। जय चाला आयो। जय चाला आयो। होरमर गही, होरमर गही पूजा, पूजा करके, करके आशीर्वाद, आशीर्वाद के लोते जाता तो, आता तो या, अइय्या भितरे हो रे सजा। जय चाला आयो। एम होरमाम पूजा नना लगदम। एम होरमाम पूजा नना लगदम। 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 मिली जुली। मिली जुली। सरना एड़पा नू। सरना एड़पा नू। स्वीकार ननो पत्तरो बार की ये संदेश एमा गे चिच्चकी रई चाला आयो। दग जय चाला आयो। जय मोहरमा।